नमस्कार मु सुप्रिया। नवेम्बर 14 फलाफल बाहरी नुआपड़ा उपनिर्वाचन एवं बिहार विधानसभा निर्वाचन ता सहित अन्य किछि विधानसभा उपनिर्वाचन होइतिला जार फलाफल सामना को आसी किंतु नुआपड़ार परिस्थिति कांग्रेस जो भली भाव में आशा करितिला से भली होई पारि नाही एवं बिहार रे मध्य कांग्रेस रो स्थिति ठीक नाही। ए संपर्क में हमें अधिक आलोचना करबा। ए संपर्क आलोचना पे हम सहित अछंती एआईसीसी रो मुखपात्र डॉक्टर हमीद हुसैन रहिछंती। हमीद सर स्वागत करूछि आलोचना को। नुआपड़ा संपर्क में जेहेतु लगातार भाव में आपन सहित आलोचना करितिली फलाफल परे मध्य आपन कोठ चाहितिली मु प्रतिक्रिया नबा पई। नुआपड़ार जहाँ स्थिति है आपण यही प्रकार एक्सपेक्ट करथिले कि एमती किछि हबो बोली? सुप्रिया आप जिते कहले बिहार कथा कहले मुझे कही बहुत जगह आपंकर बाय इलेक्शन होइछि। केवल बिहार रे इलेक्शन हेइनी, झारखंड रे भी इलेक्शन हला, गिरिडीह रे एवं आपंकर राजस्थान रे भी हला। राजस्थान रे महागठबंधन कांग्रेस बहुत बहुत परिमाण रे जितिला एवं कांग्रेस गोटे रेबल कैंडिडेट हेइतिले से मध्य बीजेपी सहित समान भोट पाइथिला। त माने कांग्रेस रो स्थिति बहुत मजबूत। द्वितीय कथा आप गिरिडीह रे मध्य सेठी आपणकर विपुल विजय हेइछि आपण जानिथिबे आपण झारखंड रे। त आमे गोटे लार्जर कैनवास रे जिनिस देखिया कथा कि बिहार तो निश्चित भाव शोचनीय पराजय हेइछि, देयर इज नो डाउट अबाउट इट। किंतु मु जहा टीवी माध्यम रे देखुछि एवं इन्वेस्टिगेशन देखुछि, आज गोटे वीडियो भी देखिली जो प्रकार मैनिपुलेशन हेइछि, ईवीएम मैनिपुलेशन हेइछि, एसआईआर कम समय करिया पे चेष्टा करा हेइछि, 10,000 टका लांच दिया हेइछि एवं बहुत गुडा तांकर मतलब हेइछि। ते मो माननीय नरेंद्र मोदी को एवं अपना नीतीश कुमार को कंग्रेचुलेट करने चाहे तो एनॉर्मस कैपेसिटी ऑफ मैनिपुलेशन रही, बहुत कैपेसिटी, एनॉर्मस कैपेसिटी मैनिपुलेशन करिवार कैपेसिटी बहुत बेसी। ये गोटे कथा है जहाँ अच्छे नुआपड़ा कथा आपको देखुची आप जानी 5,000 लोक तो मात्र वोटर्स बाहर आसी एसआर आगुरी धरा पड़ी देखा आम गोटे अनुधान भी करूँ। किंतु ता सहित साढ़े साल एवं 5,000 टका गोटे गोटे कैंडिडेट को दिया है। अच्छा माने गोटे गोटे वोटर को 5,000 टका सहित साड़ी और साल महिला मान को साड़ी एवं पुरुष मान को साल दिया है एवं छत्तीसगढ़ वर्कर हस्ती, बीजेपी वर्कर्स अच्छा, समस्त कर्मी माने काम करिसेंती। आपने देखिसेंती जे जदी आपण व्यक्तित्व हिसाब रे प्रेसिडेंट हिसाब रे देखिबे तीनटा प्रेसिडेंट, गोटे हला नवीन पटनायक, गोटे हला आपनकर मनमोहन सामल एवं मुख्यमंत्री एवं आपनकर भक्तचरण दास। आप तीनटा लोकंकर मेहनत जब देखिए सब भक्तचरण दास व्यक्तित्व एवं तांकर कृतित्व तांकर सब ढेर बेसी। आप मुख्यमंत्री आसला बेल को बेंच गुड़ा खाली रोला एवं आपण दी थर आप पूर्वतन मुख्यमंत्री माननीय नवीन पटनायक आसिले देखिले हजार हजार लोक 25,000 30,000 लोक जमा होते कहते लोक कहते चेंज नाला किसी नाला कड़े भोट कड़े गला बीजेडी भोट कड़े गला बीजेडी भोट कड़े गला ये गोटे कथा। द्वितीय कथा हूँ नेगेटिव आस्पेक्ट हूँ जमी आम आशा करूँ से ना किंतु मो कहीदेवाई मु वार रूम दायित्व थी, चेयरमैन थी 4 नंबर 5 नंबर पर्यंत दायित्व तुले एवं आम प्रसार रे एवं आम स्ट्रक्चरल दृष्टि फंक्शनल दृष्टि बहुत आगे थी 4-5 तारीख पर्यंत जो पर्यंत मु वार रूम चार्ज थी। सडनली वार रूम चार्ज दायित्व मत मो दायित्व थिला परे मते गोटे राष्ट्रीय दायित्व दिगला जे मते झारखंड जो टैलेंट हंट जो मीडिया टैलेंट हंट आम जो प्रोसेस चली से झारखंड दायित्व मत दिखाई से डकरा है एआईसीसी गली 2 दिन तापर मु थे दिन को आसिली नुआपड़ा देखिले बार स्ट्रक्चर बदली जाइए मत अनकम्फर्टेबल लगे प्रेसिडेंट कहले अलग किसी काम करी मु बारम छाड़ी पुणी मु झारखंड पलैली 4 तारीख पर। अच्छा माने 4-5 पर्यंत आपण वार रूम दायित्व रे थिले? हाँ बिल्कुल 4-5 तारीख पर वार रूम दायित्व थी। अच्छा आ से इंटरनल भी कथाटा अच्छी किसी लोक आसी गोटे आमर पीसीसी रो जन 2 जन लोक से आगे ना गोटे केस आसिक इंटरफेयर करने चेष्टा कले एवं प्रेसिडेंट को जनइली मु कहले मत जो फ्री हैंड दिया गला एवं स्ट्रेटेजी रे सब दृष्टि मु कार्य करि पारिबी, अदरवाइज मैं कार्य करि पारिबी नाही। एवं मोर जेहेतु गुरु दायित्व अछि आईसीसी रे मोर गुरु दायित्व दबार अछि
ତ ସେ ମତେ କହିଲେ ଯେ AICC ଯଦି କାମ ଆସିଛି ତମେ କରିପାର, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ମୋର ଦାୟିତ୍ୱଟା ଯାକ ପ୍ରଧାନଙ୍କୁ ଦେବି। ତ ଆଚ୍ଛା ଯାକ ପ୍ରଧାନ ଗୋଟେ ସଚ୍ଚୋଟ ଲୋକ, ସେ ଯୋଉ ଦୁର୍ବୃତ୍ତମାନେ ଆସିଥିଲେ ଯାକ ପ୍ରଧାନ ତାଙ୍କୁ ଆଲାଉ କରିନାହାନ୍ତି। ଆଚ୍ଛା କିନ୍ତୁ ଏଇ ଭିତରେ 4-5 ତାରିଖ ପରେ କଣ ହେଇଛି ମୁଁ ବିଶେଷ କରି ମୁଁ ଧ୍ୟାନ ରଖିନି, କିନ୍ତୁ ଯାହା ଜାଣିବାକୁ ପାଉଛି ହୁଁ ଯେ ଡିଫରେଣ୍ଟଲି ତାଙ୍କର ମାନୁପୁଲେସନ ଲେଭେଲଟା ବହୁତ ହେଇଛି। ଏବଂ ହୁଁ 4 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଜୋନାଲ କମିଟିଟା ଗଠନ କରିଦେଇଥିଲି, ହୁଁ ପଞ୍ଚାୟତ କମିଟି ଗଠନ କରିଥିଲି ଏବଂ ମୋ ବୁଥ ଏଜେଣ୍ଟ ଗୁଡାକ ସବୁଗୁଡାକ ଫିଟ୍ କରିଛି। ଦିଜ୍ ଆର୍ ଦ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟସ୍ ଭେରି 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 ରିଲେଭେଣ୍ଟ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ। ଯେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଥିଲି ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରୋଟେକ୍ଟ ହେଇକି ରହିଥିଲା। ମୁଁ ଆସିଲା ପରେ କଣ ହେଇଛି ମୁଁ ଜାଣିନାହିଁ। ଆଚ୍ଛା କାହିଁକି ହବ ଟିକେ ଆପଣଙ୍କ କଥାରୁ ଲାଗୁଛି ଯେ ମାନେ ବିଜୟୀ ଦଳ ଆପଣଙ୍କର କଂଗ୍ରେସର କିଛି ଲୋକଙ୍କୁ ବି ମ୍ୟାନିପୁଲେଟ କରିଥିଲେ। ମୁଁ ସେ କଥା କହୁନି, ମାନିପୁଲେଟ କରିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଆପଣ ଯଦି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରୁମଟା ଆପଣ ହୁଁ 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 ହଁ, କାହିଁକି ନା ମୁଁ ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଥିଲି ମୁଁ ଡିଫେନ୍ସ ମିନିଷ୍ଟର ଡାଇରେକ୍ଟର ଥିଲି। ମୁଁ ଡିସିପ୍ଲିନକୁ ବିଶ୍ୱାସ କରେ, କାର୍ଯ୍ୟରେ ବିଶ୍ୱାସ କରେ, କର୍ମଣ୍ୟେବାଧିକାର ଫଳେଷୁ କଦାଚନ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରେ। ଆଜ୍ଞା ଏବଂ ସେ ଦୃଷ୍ଟିରୁ 5 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଯେତିକି ସମ୍ଭାଳି ରଖିଥିଲି, ଭଲ କରି ସମ୍ଭାଳି ରଖିଥିଲି, ସବୁଗୁଡାକ ସବୁ ଠିକ ଠାକ ଚାଲିଥିଲା। କିନ୍ତୁ 5 ତାରିଖ ଟିକେ ଇଣ୍ଟରନାଲ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମଟା ହେଇଛି। ହୁଁ କିଛି ଲୋକ ଯାହାକୁ ମୁଁ ଦୁର୍ବୃତ୍ତ ବୋଲି ଭାବେ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ଯାକ ପ୍ରଧାନଙ୍କ ଭାଷାରେ ହୁଁ ଦୁର୍ବୃତ୍ତ ଭାବେ ସେମାନେ ଆସିକି ଇଣ୍ଟରଫିୟର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ। ତାପରେ ମୁଁ ଆଚ୍ଛା ସେଠୁ ସେଟା ମତେ ଟିକେ ଅନକମ୍ଫର୍ଟେବଲ ହେଲା। ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କହିଲା ବେଳକୁ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କହିଲେ ନାଇଁ, ସମସ୍ତଙ୍କୁ ମାନେ ସୁରୁଖୁରୁ ଚାଲିବ ନାହିଁ। ହୁଁ We have to know that there are people trying to create problems and you will not allow it. ଯେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ଚେୟାରମ୍ୟାନ ଅଛି ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଇପାରିବନି। ଆମ ଛାଡ଼ିଲା ଓକେ ପରେ ଆପଣ ଯାହା କରନ୍ତୁ କିଛି କଥା ନାହିଁ। ତାର ସେତେବେଳେ 5 ତାରିଖ ପରେ ମୁଁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲି। ଦିସ୍ ଇଜ ଦ ଆଚ୍ଛା ଫ୍ୟାକ୍ଟ। କିନ୍ତୁ ମତେ ଆଉ ଗୋଟେ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଥିଲେ ସେ ଖଡ଼ିଆର ରୋଡରେ, ସେଟା ମୁଁ ତାଙ୍କର କାମ କରିଦେଇକିରି ମୁଁ ଆଚ୍ଛା ଚାଲିଗଲି। ଏବଂ AICCର ଦାୟିତ୍ୱଟାକୁ ମୁଁ ଡେଫିନେଟଲି ଯୋଉଟା ମତେ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି, ଅଫିସିଆଲି ଦିଆହେଇଛି, ହୁଁ ଝାଡଖଣ୍ଡ ଷ୍ଟେଟଟାକୁ ମତେ ଦିଆହେଇଛି। ହୁଁ ଏବଂ ଅଜୟ କୁମାର ଯୋଉ ପ୍ରଭାରୀ ଥିଲେ ତାଙ୍କୁ ଛତିଶଗଡ଼ ଦିଆହେଇଛି। ଭାବି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବଡ ଦାୟିତ୍ୱ, ତାଙ୍କ କମ୍ପାରେବଲ ଦାୟିତ୍ୱ। ହୁଁ ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ପଳେଇଲି ଏବଂ ଆଚ୍ଛା ଗଲା ପରେ ମୁଁ ତାପରେ ଆଉ ଟ୍ରାକ୍ ରଖିନି। କିନ୍ତୁ ମୁଁ ମୋ ଦ୍ୱାରା ଯାହା ହବ ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିଛି। ଓକେ ସେଇଥିପାଇଁ ହୁଏତ ଭକ୍ତ ବାବୁ କିଛି ବିଭୀଷଣକୁ ଖୋଜିବା ପ୍ରସଙ୍ଗ ବର୍ତ୍ତମାନ କହିଛନ୍ତି ଯେ କଂଗ୍ରେସ ପରାଜୟ ପଛରେ କିଛି ବିଭୀଷଣ ସବୁ ଦଳରେ ଅଛନ୍ତି, କଂଗ୍ରେସ ଦଳରେ ବି କିଛି ବିଭୀଷଣ ଥାଇପାରନ୍ତି ଯାହାଙ୍କୁ ଖୋଜି ବାହାର କରିବୁ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଥିଲି ବହୁତ ଗୁଡାଏ ସବୁ ପାର୍ଟିର ୱାର୍କର୍ସ ଗୁଡାକ ଆସିଥିଲେ। ନିରଞ୍ଜନ ପଟ୍ଟନାୟକ ଆସିଥିଲେ, ଜୟଦେବ ଜେନା ଆସିଥିଲେ, ହୁଁ ବହୁତ ଲୋକ ଆସିଥିଲେ। ସମସ୍ତେ, ତାରା ବେନିପତି ବି ଆସିବାର ଥିଲା। ହଁ ସମସ୍ତଙ୍କ ଆସିବ, ସୁର ରାଉତରାୟ ଆସିଥିଲେ, ହଁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରସାଦ ହରିଚନ୍ଦନ ଆସିଥିଲେ, ବହୁତ ଗୁଡା ଲୋକ ଆସିଥିଲେ, ଭାଇସ୍ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ମାନେ ଆସିଥିଲେ, ସସ୍ମିତା ଆସିଥିଲେ, ଦେବାଶିଷ ଆସିଥିଲେ। ସମସ୍ତେ ପାର୍ଟି ପାଇଁ କମିଟେଡଲି କାମ କରିଛନ୍ତି। ହଁ ଏବଂ ପାର୍ଟି ପାଇଁ କମିଟେଡଲି କାମ କରିବାର ତାର 2 ଜଣଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ, ହଁ ପିସିସି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ ଏବଂ ୱାର ରୁମର ଦାୟିତ୍ୱ। ସେଇ ହିସାବରେ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପାଇଁ ଆମେ ତାଙ୍କୁ ସବୁ ପ୍ରୟୋଗ କରିଥିଲୁ ଏବଂ ଭଲ ଭାବରେ କାମ ଚାଲିଥିଲା। ହୁଁ ସେତେ ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କୌଣସି ବିଭୀଷଣ ଦେଖି ନାହିଁ। ଆଚ୍ଛା ପରବର୍ତ୍ତୀ କାଳରେ କଣ କିଏ ବିଭୀଷଣ ଯଦି ଜନ୍ମ ହେଇଥାଏ ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ। ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଭଲ ଭାବରେ ମାନ୍ୟବର ଆମର ପିସି ସଭାପତି ଦେବେ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ପିସି ସଭାପତି ବହୁତ ମେହନତ କରିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଆଚ୍ଛା ଯେତିକି ମେହନତ କରିଛନ୍ତି, ଏବଂ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଖୋଲାଖୋଲି କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ହଁ ଯେ ଅରୁଣ ସାରଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଦେଖା ହେଇଥିଲା ସେ ମିଟିଂରେ। ମାନେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ମୁଁ ଏବଂ ଅରବିନ୍ଦ ଦାସ ଆମର ଯୋଉ ମାନ୍ୟବର ଆମର ଅଛନ୍ତି ମିଡିଆ ସେଲର ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ, ତାଙ୍କ ହଁ ହଁ ସାମ୍ନାରେ ହୁଁ ଅରୁଣ ସାରଙ୍କ ସହିତ ବାହାରେ ଦେଖା ହେଲା କୋଉଠି ଲବିରେ। ଆମ ହଁ ଯୋଉ ହୋଟେଲ ମେଘା ହୋଟେଲଟା କଂଗ୍ରେସ ସେଠୁ ଆସିଥିଲେ। ସେଠୁ ଆମେ ତାଙ୍କ ସହିତ ଦେଖା ହେଲା। ତାଙ୍କ ସାମ୍ନାରେ ସେ କହିଲେ ୟୁ ହାଭ୍ ଗଟ୍ ଦ ବେଷ୍ଟ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ବୋଲିକିରି। ଏବଂ ମୁଁ ଆଚ୍ଛା ତ ସେଟାକୁ ଅବିଶ୍ୱାସ କରିବାର କୌଣସି କାରଣ ନାହିଁ। ସେ ବହୁତ ମେହନତ କରିଛନ୍ତି, ବହୁତ ଇଏ କରିଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ଏବଂ ମୁଁ ଏତେ ମୁଁ ହତାଶ ନୁହଁ, କାରଣ ଆଚ୍ଛା ମାନେ ଭକ୍ତ ବାବୁଙ୍କ ମେହନତରେ କିଛି ଉଣା ନଥିଲା ଏବଂ ଆପଣଙ୍କ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟରେ ବି କିଛି ସମସ୍ୟା ନଥିଲା, ତା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ଆପଣ ପାରିଲେ ନାହିଁ। ତ ମୂଳ 2-3ଟି କାରଣ କୁହନ୍ତୁ ଯୋଉଥିପାଇଁ ଦଳ ଯେମିତି ସଫଳତା ଆଶା କରୁଥିଲା ସେମିତି ସଫଳତା ପାଇଲାନି। 2-3ଟି କାରଣ କୁହନ୍ତୁ ନୂଆପଡା ପ୍ରସଙ୍ଗରେ। ପ୍ରଥମ କଥା ହଉଛି ଯେ ଫାଇନାନ୍ସିଆଲ କନଷ୍ଟ୍ରେନ୍ସଟା ବହୁତ ବେଶୀ। ତାଙ୍କର ବଜେଟ ଥିଲା ପାଳି 70 କୋଟି 80 କୋଟି ଟଙ୍କା। ହୁଁ ଆମ ବଜେଟଟା ଆପଣ ଲିମିଟେଡ। କେତେ ମୁଁ ସେଟା କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁନାହିଁ, ବୋଧେ ଲିମିଟେଡ ବଜେଟ। ଆପଣ ଆଚ୍ଛା ଜାଣିଥିବେ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ଅଫିସର, ଦିସ୍ ଇଜ ଫାର୍ଷ୍ଟ କାରଣ। ହୁଁ ଫାଇନାନ୍ସିଆଲ କନଷ୍ଟ୍ରେଣ୍ଟଟା ହେବ ଆପଣ ଯୋଉ ନୂଆପଡାଟା ହଉଛି କେବିକେ ଅଞ୍ଚଳ। ହୁଁ କେବିକେ ଅଞ୍ଚଳରେ ଆପଣ ଗରିବ ଲୋକଗୁଡା ପଇସା ପାଇକିରି ଆକର୍ଷିତ ହେବେ, ସେଟା ସମ୍ଭାବନା ବହୁତ ରହିଛି। ଆଚ୍ଛା ପ୍ରଥମ କଥା। ଦ୍ୱିତୀୟ କାରଣ ହଉଛି ଯେ ଆମେ ଯୋଉ ଆଦିବାସୀ ଭୋଟଟା ତାଙ୍କ ସହିତ ଥିଲା, ସେଟା ବି ଆମେ ଟିକେ କନସୁଲେଟ କରିବାରେ ଟିକେ କୋଉଠି କ୍ଷୟ ହେଇଛି ଗୋଟେ, ତାଙ୍କୁ କୋହେସିଭ ଆସିନାହିଁ। ଆଚ୍ଛା ତୃତୀୟ କଥା ହେଲା ଯେ ଆମର ଯୋଉ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚରଟା ଥିଲା, ମୋ ଛାଡିବା ପରେ ମୋର ଯୋଉ ୱାର ରୁମ କମିଟି ଛାଡିବା ପରେ, ମୋର ନିଜର ପର୍ସନାଲ ଅପିନିଅନ, ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କଣ କହିବେ ମୁଁ ଜାଣିନି। ହଁ ୱାର ରୁମ ଛାଡିଲା ପରେ ତାଙ୍କ ୱାର ରୁମର ଯୋଉ ଫଙ୍କସନାଲଟା
ହଁ ଫଙ୍କସନ୍ସ ଠିକ ହିସାବରେ ହେଇପାରିନି। ଯୋଉ କଣ୍ଟ୍ରୋଲ ସିଷ୍ଟମଟା ଥିଲା, ହୁଁ ଯୋଉ ଦାୟିତ୍ୱ ଡିଷ୍ଟ୍ରିବ୍ୟୁସନ ହେବାର ଥିଲା, ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଥରେ ଆଉ ଥରେ ରିପିଟ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ ହୁଁ ଯେ ମୁଁ ଦାୟିତ୍ୱ ନେଲା ପରେ ଭକ୍ତଚରଣ ଦାସଙ୍କ ତା ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ଏବଂ ତାଙ୍କର ସାହାଯ୍ୟ କ୍ରମେ ମୁଁ ଆପଣ ଜୋନ୍ କମିଟି ଗଠନ କରିଦେଲି ଏବଂ ଆଚ୍ଛା ଏସଓପି ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଅପରେଟିଂ ପ୍ରୋସିଜର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କ୍ରିଏଟ କରିଦେଲି। ହୁଁ ତାପରେ ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଚାୟତ କମିଟି ଗଠନ କଲି, ବିଏଲଏ ଗୁଡାକ ଆମର ସେଟିଂ ହେଇଗଲା। ବିଏଲଏ ଆମର ଯୋଉ ବିଏଲଏ ଥିଲା ବହୁତ ଆଗରୁ ବିଜେପି ଏବଂ ବିଜେଡି ତାଙ୍କର ବିଏଲଏ ଫାଇନାଲାଇଜ କରିବାର ଆଗରୁ ଆମର ବିଏଲଏ ତିଆରି ହେଇଥିଲା ଏବଂ ଆମେ ଭାବୁଥିଲୁ ଯେ କୌଣସି ବିଏଲଏ ଯଦି ଆମେ ଠକିଦେଲା ସେକେଣ୍ଡ ଆଲ୍ଟରନେଟିଭ କଣ, ସେକେଣ୍ଡ ନହେଲେ ଥାର୍ଡ କଣ ଆଲ୍ଟରନେଟିଭ, ସେ ହୁଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାମ ହେଇଥିଲା ଏବଂ ତାଙ୍କର ଇଭାଲୁଏସନ ପିରିୟଡିକାଲି ମୁଁ କରୁଥିଲି, ନିଜେ କରୁଥିଲି, ପିରିୟଡିକାଲ ଇଭାଲୁଏସନ କରୁଥିଲି ଯେ କେମିତି ସେମାନେ ଠକିବେ ନାହିଁ, କିଏ ଗୋଟେ ଯଦି କୁଆଡେ କିଣି ପକେଇଲା ତାଙ୍କର ଆମେ କଣ ତାଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା କରିପାରିବା। ହୁଁ ସେଇ ଜିନିଷ ଗୁଡାକ ଠିକ ହିସାବରେ ମୋ ହିସାବରେ ଠିକ ମୋର ଛାଡିଲା ପରେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଟା ଡିସାଇଡ ସେଟା ଠିକ ହିସାବରେ ହେଇପାରିଲା ନାହିଁ। ଆଜ୍ଞା ଏଇଟା ଗୋଟେ ବିରାଟ କାରଣଟେ। ହୁଁ ପ୍ରଥମ ହୁଁ ଚତୁର୍ଥ କାରଣ ହଉଛି ଯେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ଦେଖିଥିବେ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ ଲଢୁଛନ୍ତି ଆପଣ ଓବିସିଙ୍କ ପାଇଁ, ହଁ ଏସସି ର ରିଜର୍ଭେସନ ଫିକ୍ସ, ଏସଟି ର ରିଜର୍ଭେସନ ଫିକ୍ସ, କିନ୍ତୁ ଦୁଃଖର କଥା ଯେ ଓବିସି ର ରିଜର୍ଭେସନ ମାତ୍ର 11%, ଏଠି ଆପଣ ହୁଁ ହୁଁ 11.25% ଓଡିଶାରେ, ହୁଁ ସାରା ଭାରତବର୍ଷ 27%। ଏବଂ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ କହୁଛନ୍ତି ଯେ ଏଟାକୁ ବଢେଇବା କଥା ଏବଂ ଯାହାର ଯେତିକି ଅଛି, ଯାହା ଯେତିକି ସଂଖ୍ୟା ଅଛି ସେ ହିସାବରେ ତାକୁ ବାହିବା କଥା, ତାପରେ ହୁଁ ଓବିସି ର ହୁଁ ହୁଁ ଭୋଟ ପରସେଣ୍ଟ ବଢେଇବା ପାଇଁ ଓବିସି ଟାକୁ ଆମେ ଟାର୍ଗେଟ କରିବା କଥା। ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟବଶତଃ ଓବିସି ଭୋଟଟା ସେଠି ବିଜେପି କୁ ଯାଉଛି। ଆଚ୍ଛା आपला तेली भोट हूँ गौड़ भोट जोड़ा के तेली भोट हूँ 11%, गौड़ भोट हूँ 18% एवं आपणकर कुम्हार अच्छा बेनु ଆଚ୍ଛା कुर्मी अच्छा चंद्रकार अच्छा ହୁଁ सेगुड़ा विभिन्न कास्ट गुड़ाक अच्छा बारिक अच्छा ହଁ से कास्ट गुड़ाक देखला बेलू आप अधिकांश मान 48% खंडे से ओबीसी अच्छी जोटा का सजेसन दौले मान्यवर सभापति को जे आम अति कम 25टा बड़ मीटिंग करवा एवं ଆଚ୍ଛା ओबीसी भोट जब भांगीदेल गोटे भोट ओबीसी आनिल माने आप 2टा भोट आपणकर कमिଯିव आपणकर बीजेपी रो ଆଚ୍ଛା तो बहुत थर फर्क पड़ो सेटा से समय नथिला एवं पैसा भी नथिला सेटा आमे करि पारु नाही, बर्तमान ग्रहण भी ओके कले नाही, तार महत्व बोधे बुझी पारे नाही। ଆଚ୍ଛा जोथिपाई बुझिଥିଲେ भी बोधे पैसा नथिबो कि कौन अभाव है मु जानि पारिनी, से ଆଜ୍ଞା मो देश देउ नाही काहेकि आमर जो सभापति जो प्रकार कार्य कर जो प्रकार आइडिया अच्छे पाखे विरल, ହୁଁ से ହୁଁ गोटे ହୁଁ नेशनल लेवल लीडर क्वेश्चन करने चाहूँ कि बहुत विनम्रता सहित मुझे भी कहवाई चाहूँगी अध्ययन करवा दरकार, रिव्यू करवा दरकार ହଁ और स्ट्राटेजी पूरा चेंज करवा कथा। मो स्ट्राटेजी गुड़ाक जहाँ था सजेसन दौली कहीं मुझे मोर पॉलिटिकल अभिज्ञता ना ହୁଁ किंतु हमली जहाँ कहते से किसी मात्रा जहाँ जो ग्रहण करुले से रिजल्ट भल होता, किंतु जहाँ मुझे आउ गोटे सजेसन देवाई चाहूली ହୁଁ से जिनटा सजेसन ग्रहण करा जाई नाही। जदि आम ଆଚ୍ଛा ओबीसी भोटा भांगीद मु बारंबार कहूँ आम ओबीसी भोटा न भांगिले आम जिणवार संभावना ना, ହୁଁ किंतु मो गर्वर सहित कहवाई चाहूँगी जे आम बहुत बढ़िया आमर कैंडिडेट घासीराम माझी बहुत बढ़िया कैंडिडेट थे, बहुत पॉपुलर। आप जो 3टा कैंडिडेट कंपेयर करेंगे तो अन्य कैंडिडेट कौन प्रकार आखपाखे आसवे ना। ଆଚ୍ଛा एवं द्वितीय प्रश्न आप भक्त दास को देखिए, भक्त दास प्रेसिडेंट जो प्रकार मेहनत कर ହୁଁ अकथनीय सब ओके दृष्टि दिन राति खटी कौन प्रकार देवेनि, ओके किंतु आमको पॉजिटिव माइंड नहीं कि पूरा पार्टी टाको चलैबा अच्छा पड़ो। ନ୍ୟାସନାଲ ରୁ କେହି आपण ନଆସିବା जदि आम खाली विभीषण जदि खोजुवा विभीषण आम भितर खोजिले हेब ना, विभीषण भी आपणकर निज भाई मेघनाथ तैयारी करने पड़ो ना आपणकर आपण को जो कहते कुंभकर्ण करने पड़ो जार प्रयोग करने कौन से कई ଆଜ୍ଞା विभीषण समस्त शत्रु को आपणाइबा शत्रु को भी आपणाइबाटा हूँ पॉलिटिक्स। ओके दिस पॉलिटिक्स वी फॉलो देन ब्रॉड माइंडेड पॉलिटिक्स खेलिबा ताले ओके आम आगु जिबा। ଆଚ୍ଛା ମୁଁ ଆଉ କେତୋଟି କଥା ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛି ନ୍ୟାସନାଲ ରୁ କେହି ବି ଆସିଲେନି ଯେତେବେଳେ ଏଠି ବଡ ବଡ ମିଟିଂ ହଉଥିଲା ଏଠୁ ସବୁ ଷ୍ଟାର ପ୍ରଚାରକ ଯାଉଥିଲେ ଆପଣଙ୍କର ନ୍ୟାସନାଲ ର କେହି ବି ଜଣେ ଜାତୀୟ ଦଳ ଜାତୀୟ ସ୍ତରର ନେତା ନ ଆସିବା ସେଟା ଗୋଟେ ସମସ୍ୟା କି? वो से कथा गोटे 5 नंबर 4टा पॉइंट कहला पर एटा 5 नंबर को आसला अपन काटि कहले ଆଚ୍ଛା सचिन पायलटଙ୍କର ଆସିବାର ଥିଲା, ହଁ ଭୂପେଶ ବଘେଲଙ୍କ ଆସିବାର ଥିଲା, ହୁଁ ଆପଣଙ୍କର ତାମ୍ରଧ୍ୱଜ ସାହୁଙ୍କର ଆସିବାର ଥିଲା, ବଡ ବଡ ନେତାଙ୍କର ଆସିବାର ଥିଲା, ହଁ ସେଟା ରେବନ୍ତ ହେଇପାରିଲା। ଆଜ୍ଞା रेवंत रेड्डी ଆସିବାର ଥିଲା, रेवंत रेड्डी को ଆସିଥିଲା ସେଥିପାଇଁ କାହିଁକି ନା ଏକ ତ ବିହାର ଇଲେକ୍ସନ ପାଇଁ ଆମ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ ଆସିପାରିଲେନି କି ପ୍ରିୟଙ୍କା ଗାନ୍ଧୀ ଆସିପାରିଲେନି, ଥରେ ଆସିଥିଲେ ହୁଁ ବହୁତ ଫରକ ପଡିଯାଇଥାନ୍ତା। ଆମେ ଯଦି ହୁଁ ଓବିସି ଟାକୁ ଟାର୍ଗେଟ କରିଥାନ୍ତା ଏବଂ ବଡ ନେତା ଆସିଥିଲେ ଆମେ ଜିଣୁଥିଲୁ, ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ଆପଣ ଏଇଟା ଭବିଷ୍ୟତ ଭାବରେ ଆପଣ ଇଲେକ୍ସନ ଟା ଆପଣ 2029 ମସିହାରେ ଗୋଟେ ଉଜ୍ଜଳତା ହୁଁ ଉଜ୍ଜଳ ଆକାଶ ଭଳି ଉଜ୍ଜଳତା ଦିଶୁଛି ଆମକୁ, ଯେମିତି ଷ୍ଟାର ଦିଶୁଛି ହୁଁ ଯେ ନେକ୍ସଟ ନ୍ୟାସନାଲ ବି ଫଟ୍ ଓକେ ବିଟୱିନ୍ କଂଗ୍ରେସ ପାର୍ଟି ଆଣ୍ଡ ବିଜେପି ପାର୍ଟି, ଓକେ ଏଇଟା ବड़ा ଯେହେତୁ କ୍ଲିୟର ଆପଣ ହେଇଗଲା। ଏଆଇସିସି ର ମୁଖପାତ୍ର ମୁଁ ତେଣୁକରି ଟିକେ ଜାତୀୟ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଆପଣଙ୍କର ଉତ୍ତର ବି ଚାହିଁବି। ନୂଆପଡାକୁ ଆସିଲେନି କାରଣ ବିହାର ଥିଲା, କିନ୍ତୁ ବିହାରକୁ ବି ତ ସଠିକ ଭାବରେ କନସେନଟ୍ରେଟ କଲେ ନାହିଁ ଯେ 60-61
आसन पाई लड़ुछंती 6 भितर सीमित हो जाउछंती। बिहार भलिया गोटे राज्य रे 6 नंबर 7 नंबर दल हिकरी कांग्रेस रही जाउची। ए परिस्थिति जेतेबेले हबो सेतेबेले कांग्रेस रो छवि जो जातीय स्तर रो छवि को नहीं विभिन्न राज्य रे कांग्रेस रो कर्मी उत्साहित होबा कथा से उत्साह भी तो कमिबो। हाँ ଆପଣ ବିଲକୁଲ ଠିକ କଥା କହୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ ଯେ ସେତେବେଳେ ଥରେ ଆପଣଙ୍କର କେବଳ ବାଜପେୟୀ ଆଉ ଆଡବାଣୀ ଜିଣିଥିଲେ ବିଜେପିରୁ ମାତ୍ର 2 ଜଣ ଏମପି ଥିଲେ ଏବଂ ଦେ ବାଉନ୍ସ ବ୍ୟାକ୍ ତାଙ୍କର ନିଜର ଅଧ୍ୟୟନ କଲେ ରିଭ୍ୟୁ କଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ୱିକନେସ ଟାକୁ ଷ୍ଟ୍ରେଂଥ ରେ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଥିଲେ ସେଇଭଳି ଆମକୁ କଂଗ୍ରେସ କରିବାକୁ ପଡିବ ବହୁତ ଗୁଡା ତ୍ରୁଟି ଆମ ଭିତରେ ହେଇଛି ସେଗୁଡା କଥା କହିବା ତ ମୋର ସେ ମାନେ ମତେ କହିବା ଉଚିତ ନୁହଁ ସେଥିପାଇଁ ମୁଁ କହିବି ନାହିଁ କିନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ଆନାଲିସିସ୍ ଅଛି ଯୋଉଟା କି ମୁଁ ଯୋଉ ସ୍ତର ଦେବା କଥା ମୁଁ ସେଇ ସ୍ତର ଦେବି କିନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା ଦିଟା କଥା ହେଲା ଯେ କୋହେସିଭନେସ୍ ଆରଜେଡି ଏବଂ କଂଗ୍ରେସ ଭିତରେ ହେବା କଥା ଯୋଉ ଆଗରୁ ତାଙ୍କୁ ଡିସାଇଡ କରିବାର ଥିଲା ଏବଂ ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବ ଡେଫିନେଟଲି ଆପଣ ନୀତିଶ କୁମାର ବି ଆଗରେ ଥିଲେ ତାଙ୍କର ରେଟିଂ ରେ କିନ୍ତୁ କୋଉଠି ଆମେ ପଛେଇ ଗଲୁ କୋଉଠି ଆମର ଷ୍ଟ୍ରାଟେଜିରେ ଭୁଲ ହେଇଛି କିନ୍ତୁ ସବୁଠୁ ବଡ ଦୁର୍ଭାଗ୍ୟର କଥା ହଉଛି ଯୋଉ ଆସିଲା ଯୋଉ ମାନୁପୁଲେସନ ହେଇଛି ବିହାରରେ ଅକଥନୀୟ ମାନୁପୁଲେସନ ହେଇଛି ଭାବିତ ଦୟନୀୟ ଅବସ୍ଥା ବିହାର ଆପଣ ପାଖରେ नहीं ଆପଣଙ୍କର किंतु ସବୁଠୁ अकथनीय मैनिपुलेशन सत्वे भी तो पुणी उपनिर्वाचन अन्य उपनिर्वाचन भी तो दल जितुचंती जोठी जी शासन रे नाही सेठी भी जितिबार खबर आसीची जो कथाटी आपण प्रथमे करी कहिले जे निर्वाचन केवल बिहार और नुआपड़ा रे होनतला अन्य जगह भी उपनिर्वाचन मान हेची सेठी तो पुणी स्थिति अलगा हेची तो जो मैनिपुलेशन कथा कुआ जाउची ईवीएम कथा कुआ जाऊ बा अन्य सुप्रिया नेशनल ଚ୍ୟାନେଲରେ ଏଇ କଥାର ଉତ୍ତର ବାରମ୍ବାର ଦେଇଛି हाँ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ସେ ବହୁତ ସେଲେକ୍ଟିଭଲି ଏଟା ଆପ୍ଲିକେସନ ହୁଏ ସବୁ ଜାଗାରେ ମ୍ୟାନିପୁଲେସନ ହୁଏ ନାହିଁ ସେ ଜାଗାରେ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ ବଡ କହିଦେଇଛନ୍ତି ଆପଣ ବିହାରଟା ତ ଇଟ୍ ଇଜ ଭେରି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଆସ୍ପେକ୍ଟ ଫର ବିଜେପି କାହିଁକି ନା ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବଙ୍କର ଗ୍ରାଫଟା ବଢି ଚାଲିଥିଲା ଏବଂ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀଙ୍କର ପ୍ରୋଗ୍ରାମରେ ବହୁତ ଲୋକ ଆସିଲେ ସେ ଡରି ଯାଇକରି ଅଧିକା ମ୍ୟାନିପୁଲେସନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଏବଂ ଓଡିଶାରେ ମ୍ୟାନିପୁଲେସନ ଏଇଥିପାଇଁ ହେଇଛି ଯେ ଓଡିଶାର ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଗୁଡା ହେଇଛି ପ୍ରଥମ ଥର କରି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ହେଇଛି ଯଦି ଆମେ ଯଦି ଜିଣିଥାନ୍ତୁ କଂଗ୍ରେସ ଯଦି ଜିଣିଥାନ୍ତା ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ତାଙ୍କର ମେସେଜ ଯାଆନ୍ତା ଏବଂ ବିଜେପିର ବହୁତ କ୍ଷତି ହେଇଥାନ୍ତା ओके तो ए मैनिपुलेशन रो ताले उत्तर कोन केमती काउंटर आपण करिवे आपण तो बहुत भलो भाबरे जानिथिले जे मैनिपुलेशन होउची कारण आपण का आगरे महाराष्ट्र थिला आपण का आगरे कर्नाटक थिला काउंटर स्ट्रेटजी हिसाब रे आपण कोन करले आपणकर जे दलर मुख्य सी सीजनल पॉलिटिक्स करिवे कि मझिरे मझिरे आसिकरी बुली देई पळेइबे कि सेमती कोन हबो कि जो निशा रहिबा कथा पूरा गोटे जो विजयर भोकटा हमें सेपटे देखुछु सेही समान कथा एपटे काहे देखा जाउ नाही सेही दिनसटी भी तो प्रश्न उठी पारे सुप्रिया ठीक कथा कथा होची जे आपण गोटे शत्रु सहित लड़ू नाहांती ना आपण जदि इलेक्शन कमिशन जोटा कि आपण प्रोटेक्ट करबा कथा डेमोक्रेसी को जदि सेही जदि गोटे एजेंट हे जिबा बीजेपी रो कोन करि पारि बहुत कष्टदायक काहे कि आपण सबुठ प्रथमे आपणकर सेठु रिफॉर्मेशन से माने जहां ज्ञानेश कुमार की जो आपण नेशनल जो आपणकर इलेक्शन कमिशनर ईसीआई इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया अछि सेटे निहाती भाबरे सेटा स्ट्रक्चर टाको तांकर फंक्शंस टाको आपण लिमिट करिया पड़िबो को धारा रे करबा हमें जानिनु जदि ईवीएम जदि परिवर्तन कर दोछते ईवीएम रे जदि मैनिपुलेट करके आपण हाथ चिन्ह रे जदि आपणकर कोमना ब्लॉक रे गोटे जगह थिला आपण जानिथिबे सेटा सीएलटी बोली जगाटे सेटे द वीडियो देखौछथि जे आपण कांग्रेस को वोट दोछि जण लोकटा केते बाहरुछि फूल चिन्हटी तार वीडियो अछि तो से बोले जदि परिस्थिति जे आपण टेक्निकली आपण करि पारिबे सेति पे आपण बारंबार कहउछि जे वीवीपैट टा हेबा कथा वीडियोग्राफी हेबा कथा एवं ऑनलाइन आपण सब हेबा कथा ट्रांसपेरेंसी हेबा कथा जो वोटर लिस्ट गुड़ाक बाहर सेटा आगरो 2 मास 3 मास 4 मास आगरो तो कम से कम पेस्ट हो प्रत्येक गाँव वोटर लिस्ट गुड़ाक हो कथा से किए एडिशन होची किए डिलीशन होची से जना पड़ो आप देखो माधेपुरा जो एनालिसिस होता सेंट्रल कर्नाटक पार्लियामेंट्री काउंसिल गोटे असेंबली रे से गोटे घरे 80 लोक 85 लोक बाहर 100 लोक 200 लोक बाहर शकुंदे बोली जड़े लेडीटे थे से बनारस रे भी से भोटर एवं कर्नाटक रे भोटर आदित्य श्रीवास्तव भी सेमती से एठिकार भोटर उत्तर प्रदेश भोटर एवं तो ये गुड़ाक आपण सब गुड़ाक चेक करिया पड़िबो जदि आपण ट्रांसपेरेंसी हेले आपण चेक करि पारे आपण माने केमती करिवो अधिक केमती काम करिवे आपण को पूरा रहिबा को पड़िबो पूरा फील्ड रे सब समय रे रहिबा को पड़िबो नजर पूरा दबा को पड़िबो कर्मी एवं संगठन को सही प्रकार रखिया को पड़िबो जेमती पूरा चेक एंड बैलेंस एमिति हबो जे से माने भूल कला बेल को तुरंत धरा पड़िबे से स्थिति को आहुरी जबरदस्त करिया को पड़िबो जदि एते सब आह्वान अछि निश्चित भाबरे से काम आहुरी बढ़ी गला बहुत बड़ काम बढ़ी गला सेते पे हम आबे जाइथिली झारखंड रे के राजू अछंती आमार प्रभारी अछंती के राजू बहुत सीनियर लीडर टे एक्स्ट्रा रिटायर आईएएस ऑफिसर
ସେଠି ଗୋଟେ ସେ କରୁଥିଲେ ଗୋଟେ ତାଙ୍କର ୱାର୍କସପ୍ କରୁଛନ୍ତି 6-7 ଦିନିଆ ୱାର୍କସପ୍ 18 ତାରିଖ ସରିବ ପୁଣି 19 ତାରିଖ ମତେ ଯିବାର ଅଛି ସେଠି ଝାରଖଣ୍ଡ କାହିଁକିନା ଇଏ ସୁଜନ ଆମର ଯୋଉ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଛି ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ହଣ୍ଟ ସେଥିପାଇଁ ମୋର ପ୍ରେସ୍ କନଫରେନ୍ସ କରିବାର ଅଛି ରାଞ୍ଚିରେ ମତେ ଯିବାକୁ ପଡିବ ତ 18 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଟକିବାକୁ ପଡିଲା କାହିଁକିନା ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ପ୍ରୋଗ୍ରାମଟେ ଚାଲିଛି SIR ଉପରେ ବୁଥ ଲେଭେଲ ଏଜେଣ୍ଟ ଉପରେ ସବୁଗୁଡା କରୁଛୁ ଆମେ ଗୋଟେ ଟ୍ରେନିଂ ସେଣ୍ଟରଟା ପୁରା ଅଲ୍ ଓଭର ଦ କଣ୍ଟ୍ରି ଆମେ କରୁଛୁ ତାପରେ ଅଧ୍ୟୟନ ଚାଲିଛି ଆଉ ତାପରେ କାର୍ଯ୍ୟ ବି ଚାଲିଛି। ओके ହଁ ସୁପ୍ରିୟା आज्ञा କୁହନ୍ତୁ। जो कथा आपण कहले जे काम चली बोलिकी आगु आपण इंडिया ब्लॉक रो भविष्य को केमती देखुचंती कारण इंडिया ब्लॉक रो भविष्य को केमती देखुचंती एवं इंडिया ब्लॉक रे कांग्रेस रो स्थिति को केमती देखुचंती ନାଇଁ इंडिया ब्लॉक रे होचंती कांग्रेस हाउस डोमिनेटिंग फैक्टर तो इंडिया ब्लॉक रो कम्युनिटी जो प्रकार भूलुडा करूचंती अर्थ हो कि आपनकर जो विदेश नीति हो कि देश सुरक्षा कथा हो जो सबुथ जो फेल्यूर मोदी होती से नेगेटिव इंपैक्ट है कांग्रेस बाउंस बैक कर किंतु अन्य पक्षरे आमको पॉजिटिव एक्शंस भी देवाक पड़ो जो आम सरकार अच्छे से भल काम करने पड़ो निजर अध्ययन करने पड़ो रेक्टिफिकेशन भूल गुड़ाक स्वीकार करने पड़ो डॉक्टर जदि डॉक्टर को जब पेसेंट निजर भूलटा कहलानी कौन दोष अच्छे कहलानी डॉक्टर केमी इलाज कर सेमती आम निजर भूलटा को स्वीकार करने पड़ो प्रथम कथा आ स्वीकार कलापर तार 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 विचार कर ये कर भल स्ट्राटेजी तैयार करने एडमिनिस्ट्रेटिव यू हैव टू बी स्ट्रांग आमर एडमिनिस्ट्रेशन कांग्रेस पार्टी एसएससी जो प्रकार स्ट्रांग हवा कथा से प्रकार स्ट्रांग देखु ना राहुल गांधी इज अ ग्रेट पॉलिटिशियन बट वी हैव टू बिकम ए ग्रेट एडमिनिस्ट्रेटर आल्सो वी हैव टू गेट थिंग्स डन फॉर अदर पीपल जो गोटे प्रेसिडेंट अंडर अच्छे 40टा आप प्रचार हो ना से स्ट्रक्चर चेंज भी करने पड़ो पिरामिडिकल स्ट्रक्चर आप स्ट्रक्चर हवा कथा स्पैन ऑफ कंट्रोल थ्योरी कहूचे स्ट्रक्चर पिरामिडिकल पिरामिडिकल नहीं तो there are a lot of reforms that is required এবং যদি এই মোর भी जहां कंट्रीब्यूशन আছে আমি के संस्कार दरकार संस्कार निश्चित संस्कार दरकार ओके मु आगे शेष प्रतिक्रिया आपन चाहिबी आपन कहले कांग्रेस भितर संस्कार दरकार किंतु कांग्रेस को सहयोगी हिसाब रे नेबा पई हुए तो अन्य दल एबे भय करिवे कारण कांग्रेस रो परफॉर्मेंस एई भलिया रहू नाही जदि आमे देखिबा लोकसभा निर्वाचन परे जेतोटी जाक जहा हेलाणी जोटी जोटी सबुठी विफलता एवं धीरे धीरे विफलता और तार परसेंटेज भोट हार अत्यधिक नगण्य जतले हेजिबो किए भी निजको कांग्रेस सह जोड़िकी मैदान को ओल्हेबा पई चाहिबो नाही जहा देखा जाउची ए जो चर्चाटी आरंभ होची मो सुप्रिया बिल्कुल एग्री करू नाही तर आपनकर ग्राफ टा ऊपर तळ हुए राजनीति रे मु कहले आपन के एबे कहितली जे दुईटा मात्र सीट थिला मात्र आपण इंदिरा गांधी रंकर अवस्था कोन थिला ता परे से माने बहुत संगठित उपाय रे बहुत किछि करूचंती तो से संगठित करिया पड़िबो ना किंतु मैनिपुलेशन टा जदि न हो फेयर इलेक्शन जदि न हो त आपण कोन करिवे अच्छा मैनिपुलेशन को रोकिबा पई गोटे स्ट्रांग स्टेप नै परिबे कि ना आमे बिल्कुल निर्वाचन लढिबु नाही आपण कोन करूछंती करंतु एभलिया स्टेप नै परिबे that is not the solution more openly that is not solution that more level business टा बनाई किंतु मु आपण कहिदा पई चाहछे आज मु केरला रे अछि हां केरला रे आपण देखितबे 20टा सीट अछि 20 से भीतर 19टा सीट आपण 18 सीट आमे जिनिछु आज केरला रे मु गोटे आस्थिले सांस्कृतिक कार्यक्रम रे काली मोर प्रेस कॉन्फ्रेंस अछि एसएससी तरफ रु तो मो जाने पे बहुत उत्साहित लोक माने कांग्रेस प्रति सबुड़ आकर्षण रही छै कांग्रेस को आपण माइनस करी कोनसी गठबंधन हेई परिबो नाही कांग्रेस इज इनस्केपेबल फैक्टर कांग्रेस को लीडिंग रोल देबाक पड़िबो आ दरकार पड़ले कांग्रेस को निजे लड़िबा कथा सब जगह अलायंस निजे लड़िया में चेष्टा करिबाटा भी ताको अध्ययन करिबा कथा और एवं विचार करिबा कथा ओके आ गोटे धाड़ी रे शेष करिबी ओडिसा कांग्रेस रे जेते बेले भी कोनोसी एमती निर्वाचन आसे फलाफल आसे जे मुखिया थांती तांको विरोध रे स्वर उत्तोलन आरंभ हो जाए एवं आमे देखुछु ए निर्वाचन रो रिजल्ट बाहर बाहर सोशल मीडिया रे अनेक कथा भक्त बाबू को नारे लेखा आरंभ हो गलानी दल भीतर लोकंकर तो पुणी से दिल्ली दौड़ नीति आरंभ हबो कि सभापति विरोध रे दिल्ली दौड़ से नीति जो आरंभ हबो तो ओडिशा कांग्रेस रो स्थिति को आपण केमती देखुछंती ओडिशा रो कांग्रेस स्थिति बहुत मजबूत अछि सुप्रिया 20000 वोट पाइबा कथा बीजेडी को तळ को ठेल देबाटा साधारण कथा नुहो एवं बाय इलेक्शन रे आपण कले साल एवं आपण पैसा द्वारा जहा किना है से वोट माने 5-5 हजार टका रे किना है से वोट आपण एटा बाय इलेक्शन कथाटा बाय इलेक्शन ता आमे बाय इलेक्शन देखिथे 3000-4000 वोट पाउतलु ए वर्तमान 40000 उभो करस कलाडी तो एटा मो कोनसे प्रकार मो एटा को विफलता बोली भाबु नाही
अच्छा भापे गोटे गोटे पार्शियल सक्सेस कहीं ना आमर वर्तमान गोटे फिक्स तैयारी हो गला जे आमे आमे लड़ू अच्छा इलेक्शन लड़ी आमे आमे इलेक्शन लड़िबो एवं आपण हमर भक्त बीजेपी सहित संघर्ष एवं बीजेपी को प्रकार आपण चली बीजेपी आपण जानते इट इज नॉन फंक्शनल एटा माने जो गवर्नमेंट सेक्टर रे किसी काम होनी कौन से काम होनी आपण गोटे ओके दिन कहते जे पश्चिम ओडिशा विकास परिषद रे आपण पर्यंत ए पर्यंत पश्चिम ओडिशा विकास परिषद रो चेयरमैन गठन है नहीं कि ओके आपण सदस्य माने मतलब बनते सरकार चालू नहीं अच्छा bounce back and Congress will come to power. It is very hopeful and ओके ये आपनकर भक्त कथबार कहि दउछि इज ए स्ट्रांग मैन से पूर्वतन मंत्री थिले पार्टी बहुत बढ़िया चलाउछंती किछि गोटे मिस्टेक समस्त हुए आम इम्प्रूव अपन करबा कथा एवं जो प्रकार लड़ी छन्ते मो भारी खुशी कि तांकर निजे एते इंटरेस्ट नै के एते माने रिसोर्सेस खर्च करी करी बहुत भलो इलेक्शन लड़ी छै एंड डेफिनेटली will form the government in 2029. There's nothing to be unhappy about it. And Congress also will bounce back in the sector. There's no other option. ओके कि सबु हबो जेतबे दुर्बलता को स्वीकार करिवे तेबे निश्चित निश्चित भाव दुर्बल को सब निजक अध्ययन करबा कथा ओके ओके प्रतिकार न कले किछि होय नै आज्ञा बहुत बहुत धन्यवाद हमेश सर एतिक समय देइछन्ते आलोचना पई हमें आलोचना करथिले कांग्रेस रो निर्वाचन फलाफल परे कांग्रेस रो नुआपड़ा कांग्रेस रे स्थिति एवं बिहार रे जो कथा रहिछि ता परे देश रे कांग्रेस रो ओवरऑल स्थिति कोन से संपर्क रे आलोचना करथिले स्वतंत्र आलोचना को एठी रखुछि नमस्कार।